ब्याह से पहले भी तो मैं इसी ए थी और ब्याह बाद भी इसी ए हूँ। के बदल गया मेरा? बदल्या तो कोनी, लेकिन साड़ी पहर ली तो के बिगड़ जाएगा? ठीक है, मेरे ऊपर जोर जबरदस्ती ना करो। मेरा जी करेगा ना तो मैं पहर लूंगी, ना मैं इन्ने में कंफर्ट रहूँ हूँ। तेरे कोनी समझ में आवे, ठीक सै। एक के बात छोटी सी है वा समझण की, न्यू तो कोनी सीख लूंगी, चल माँ पे भाई, साड़ी सूड़ी पहनना या वा ना छोड़ के बोले, मैं तो इनमें कंफर्ट हूँ। मैं कहण तो लाग रही, मेरा जी करेगा तो पहर लूंगी, धीरे धीरे आदत पड़ेगी। जे इब्बे साड़ी पहर ली ना तो बेड तै नीचे भी ना उतरा जागा मेरे पे। इन कपड़ा में थोड़ा मोटा काम तो कर ल्यूँ हूँ, फिर थारे वा दिक्कत हो जाएगी, ये काम ना करती तू। आग बाळ दी, पाणी हो गया, बेरा नी किस टेम आवेगा, हैं? आमती ए फेर बेरड़ा आवेगा। हैं? के करण लाग रही सै? हो गया के पाणी गरम? पाणी तो हो गया। ठीक सै, ले मैं नहाऊंगा। बताऊं तने। के हो गया? जब तो कही जाती अक छोरा का रिश्ता ले ले, अर मानी कोनी, वा ल्या के नै बिठा दी। ओढ़ण की बेरा ना, खाण की बेरा ना, खुले बाळां नै आंगण में का हांडी जा है लेके नै, इब कर ले के करेगा। के करूँ तो बता, आजकल के बाळक माने सैं? गेली पढ़े थी कॉलेज में, कर लिया लव मैरिज, रिश्ते तो बढ़िया आए थे दो तीन, नाटी गया, मैं के करूँ? माँ बाप का होया करे यो काम, बाट देख के नै कर ली उसने। ठीक सै, छोरे नै जो कर लिया वो बढ़िया है। पाणी घाल दे मेरे। ए भगवान, यो भी आड़े इधर। ये देख, कितने मकोड़े लाग रहे हैं। आज संभाला इसने। के करूँ तो? सारा एक बार में थोड़ी हो है, थोड़ी थोड़ी सफाई करूँ ही हूँ। मेरी भी सुन ले सफाई। अच्छा सुनो। कै दिन हो गए दिवाली ने, और देख ले करवा दे जब का। कोई ना, उनका भी बेचारा का पेट पड़ जाए। पेट पड़ जाएगा, सब्जी के मां गेर के म्हारा पेट पड़ा देगी इसने। सब्जी धो के बनाऊँ हूँ मैं, पढ़ी लिखी हूँ, कोई पागल हूँ? सही कह, मन्ने तो बेरा ही कोनी था, तू पढ़ी लिखी है। माँ ना बाबू तो कहण लाग रही थी, न्यू बोली कर लिया लव मैरिज, वो देख ले परां नै, टी शर्ट और पैंट पहरे हांडे जा, बाल खुले ले। कपड़े हैं मेरे धोरे इसे, जद पहर ल्यूँ हूँ, और बाल है तो खोल ल्यूँ हूँ। कहना के चाहो वो बता दो। ऐसा है, अड़ै आस पास में लोग भी हैं, वो देखें ना, उनकी दिक्कत। घर आले चल किमे कोनी बोलेंगे, लेकिन बाहर पड़ोसी देखें ना, के कहेंगे, इनकी बहू देख लो, साड़ी पहरना, सूट पहरना, सीधा जींस और टॉप पहरा करना। तो के पूरा ब्रह्मांड में मैं एकली जींस पहरूं? और भी भतेरी छोरी हैं जो पहरें इसे लत्ते। अरे शहरां में चाल जा, गाम में ना चलनी चीज। आजकल कॉमन हो रहा है सब किमे, थम भी इसी बातां पे ध्यान दो। थमने तो माँ बाबू समझाने चाहिए। और फिर ब्याह से पहले भी तो मैं इसी ए थी और ब्याह बाद भी इसी ए हूँ, के बदल गया मेरा? बदल्या तो कोनी, लेकिन साड़ी पहर ली तो के बिगड़ जाएगा? ठीक है, मेरे ऊपर जोर जबरदस्ती ना करो। मेरा जी करेगा ना तो मैं पहर लूंगी, ना मैं इन्ने में कंफर्ट रहूँ हूँ। तेरे कोनी समझ में आवे, ठीक सै। एक के बात छोटी सी है वा समझण की, न्यू तो कोनी सीख लूंगी, चल माँ पे भाई, साड़ी सूड़ी पहनना या वा ना छोड़ के बोले, मैं तो इनमें कंफर्ट हूँ। मैं कहण तो लाग रही, मेरा जी करेगा तो पहर लूंगी, धीरे धीरे आदत पड़ेगी। जे इब्बे साड़ी पहर ली ना तो बेड तै नीचे भी ना उतरा जागा मेरे पे। इन कपड़ा में थोड़ा मोटा काम तो कर ल्यूँ हूँ, फिर थारे वा दिक्कत हो जाएगी, ये काम ना करती तू। काम तो इब्बी तो माँ ए करा आधा, काम ना कौन सी तू बता। मेरे तै न्यू बताओ, माँ बाबू की तो मान ली, थम एकदम तो बहुत बदल गया ब्याह बाद, ना थमने बेरा ना था अक मैं इसे लत्ते पहरूं हूँ। बेरा था मन्ने, मैं या बात ना कही बताई, या बात रह रही थी अक बदल गया ब्याह पाछे एकदम। ठीक है कहूँ तो, पहला तो कदे ना कही थमने अक सूट ना पहरती तू। पहला तो मैंने भी लिया थी कहन दे एक आधी बात ना, इब तू भी ना माना किमे। मन्ने कौन सी अपनी चला ली, जो कहो वो तो करण लाग रही हूँ। ठीक है, तेरी गलती कोनी, क्या करना, एक नारी सब पे भारी लागी रहे। नारी थारी माँ भी होगी, वा भी भारी होगी सब पे। मेरी मेरी दिखी, अपनी माँ की ना दिखती। के कमी है बता मेरे कपड़्यां में? भाभी, थोड़ी बहुत शर्म कर लिया कर। बाबू जाण लाग रहा, न्यू हांडण लाग रही, खुले बाल कर रहे, चुन्नी चान्नी गेर लिया कर सिर पे। फिर चुन्नी गेरण तै के हो जाएगा? शर्म तो आख्यां की होया करे, और वाई भतेरी। अरे आँखां उखां कोई शर्म कोनी होया करे भाभी। ये देखण आले के सोचेंगे, उरे खुला सिर बहू हांडै है और उरे सुसरा हांडै है, एक चुन्नी गेर ले सिर पे तो फर्क पड़े किमे? अच्छा, और ओल्हा काढ के गाल काढण लाग जाएंगे जद, जद के कहेंगे लोग? बस उल्टी बात आवे सवेरे पहले भाभी तन्ने। उल्टी बात क्यों होती इसमें? आज तक तेरे भाई ने ना टोकी हूँ मैं, तू कौन होया टोकण आला? तो भाई ने तो कदे देखी कोनी होगी बाबू आगे। ना, वो के घर में रहे है, वो तो बाहर रहे है। भाई ने कदे देखी ना होगी। मैं अपने तरीके ते रहूंगी, इज्जत तै बोलूं हूँ ना, वाए बहुत सै। अरे तो इज्जत तै बोल ले तो इसमें के फर्क पड़ जाएगा? मेरे फर्क पड़ जाएगा, मैं अपने आप नै ना बदल सकूं थारे खातर। तो के दूसरा ब्याह करवाणा है तन्नै, इसी बात करण लाग रही है? क्यों? मेरा जी करेगा ना उस ढाल रहूंगी, और मेरा जी करेगा चुन्नी गेरण का सिर पे तो गेर लूंगी। हाँ तो गेर ले फिर। मन्नै किसे का कहणा ना मानना, समझ गया? हाँ, क्यों मानेगी, हम तेरे लागां के? हाँ, कहणा कोनी मानना। बस तो जब किमे लागो हो ना तो कहो क्यों हो, नू बता दो मेरे ती। अच्छी बात कह दी तो इसका जी नै ना, मेरे ती ना कहो अच्छी बात, अपनी ज्ञान की पोटली अपणे धोरै राखो, मेरे सिर पे ना टेको। ठीक सै भाभी, मेरे पे गलती होगी जो मन्नै तेरे ती टोक दिया। जाऊँ मैं तो अपणे काम सिर लागूं। ठीक करया गलती मान ली, और आगे तै करिए भी ना इसी गलती। के कराया, बहू तो बिल्कुल शर्म तै रही सै, हैं? विक्की? बाबू। हाँ बेटा। माँ। हाँ भाई। मतलब के करना चाहो भाभी, नू तो बता दो मन्नै एक बार। क्यों माथा मारया करै उसकी गैल? ले, इब या नू कह मेरी माँ भी क्यों माथा मारा करे बाबू को। तो इब सवेरे बाबू लिकड़या, मैं इब तैयार होके आया जब, खंगारा करके लिकड़या, इसकै आगै नू करण लाग रही बाळां नै। अरे बेटा, मैं तो मुंह नीचा करके अपणा आप चला गया बाहर, के करूं? खानदान में किते करां रिश्ता तो कोई बहू आवै ले शर्म आली भाई, इनका के लव मैरिज आळा कोई सौदा है? ये मैं समझाऊं था, मेरे तै भी नू कहै था कि मैं लागता ए कोनी मेरा, मन्नै के करना, मैं किस तरह रहूं, मेरी मर्जी, चुन्नी गेरूं ना गेरूं, तन्नै के मतलब सै? भाई, नू कहा रे, के तो कोई निरभाग जाम जा के कोई आ जा, या तो आएगी अपने। तो भाई नै कह दो, भाई समझा देगा। इब तो भाई या बहू सै का अड़ंगा सै, इब तो झेलणी पड़ेगी। ना, एक बार कुलदीप नै बुला ले। भाई। बात तो करां भाई, किमे समाज में भाई। इज्जत है। क्या तो रुक्के मारण लाग रह्या, के हो गया सवेरे पहले, के मीटिंग बिठा रखी है? बैठो भाई, सारी चीज बताओ। बताओ भाई। तम तो बैठे थे प्लाट में। मैं आया तैयार होके, बाबू लिकड़ था, बाबू नै खंगारा करा, उसके बाद भी नू जुल्फां नू मारण लाग रही भाभी, बताओ। म्हारी तो खुद नाड़ नीचे हो जाए शर्म के मारे भाई, के करां? तो बाबू इब नू हाँ, अपणा ब्याह हो गया, आंगण में जाने की टाल कर दे, अपना बैठक में रह लिया कर थोड़ा। अरे, किसी बात करे तू? भीतर कोई काम हो जाए तो कोन जाओ भाई? माँ नू के किसी बात करे तू? अरे बाबू जी, ब्याह ना हो जब अलग बात थी, बहू आगी, थोड़ा कान का तू रखै तो वा रख लेगी। भाई। मैं कोन रखता भाई। डट जा बाबू एक बार। बुढ़ापा में इसने बदलने की क्या, उसने कह दो ना, उसका फर्क पड़ जाए कि चुन्नी ओढ़ लेगी तो सिर पे। भाई, मन्नै कह दी यार, नू कह मन्नै इसमें कंफर्ट सै, और मैं कंफर्ट सै तो सीख ले, और नू सीख लूंगी, डट जा थोड़े दिन। ओ लिए कंफर्ट, जींसां में कंफर्ट रहेंगी तो रह ली। बहू बेटियां की धोती सूट होया करे, ये पैर पैर जींस होगी खड़ी। इसके बाप ने किमे सिखाया के? चल, माँ तो मर गई थी बेचारी, हैं? इसके बाप ने किमे कोनी सिखाया इस ताईं कि नाल जागी तो अगले घर। जितना सिखाया थारा गए है, वो को लको थोड़ी रखा उसने। फिर मेरे तै इसी इसी बात करे, नू के लागे तू मेरा, क्यों मानूं मैं तेरी? अरे, तेरा बाबू तो बाहर लिकड़ जावेगा, घेर में बैठ जावेगा, किते तासां पे बैठ जावेगा, ये छोरा कित लिकड़ जावेगा? समझा उसनै। समझाण नै के सै माँ, अनपढ़ थोड़ी सै वा, पढ़ी लिखी है। अरे यो देवर लागा हांडे जगह, इसकी कुआंट थोड़ी सै। गुर की घालै सै, देख ली मन्नै वा। इब टोकेगा तो गुर की तो घालेगी, मेरे तै बता दे, मैं कह दूंगा। अरे के समझावै यो, इसा समझदार होंदा ना तो माँ बाप के ऊपर को होके रिश्ता करे कोनी यो। मैं बताऊं के? ऊपर को होके कद कर दिया भाई मन्नै? थारे तै बताई थी, नू नू छोरी पसंद ले, ठीक सै बेटा, सही है तो कर ले, ये ऊपर को हो गया। बाबू। मैंने क्या भाई? समझा तो भाई राख्या भाभी ढंग तै। ठीक है वाह बेटा। भाई, शाबाश, बहुत बढ़िया। शाबाश के, दिखण लाग रहे लखणी है। के समझा, वो गोली मार दूं, लकड़ी का श्याम, वो मर जाएगी, फिर परा दी उन्हें साड़ी मेरा पाछे। अरे तो हौला हौला हाथ पड़ेगी, कोई सबर नाम की चीज हो है, 10 दिन आए नो है, पहले हम तरपाल लपेटो, कोन लपेटा हुआ, ये सब तो नू ही रही सै। तो इसका मतलब इब बल में आगी ना तो बेटा आगी, अर ना तो बेटा सिर पर का खेल जावेगी नागण बन के। बल में आण नै वा नागण कोनी माँ, सिर पक जाएगी वा, देख लेंगे वो टाइम आवा जब भी। ठीक सै भाई, थारी माया तम जाणो, समझा दो तो अच्छी बात नहीं, हमने के करना। ठीक सै भाई, तन्नै माया लाग गया है। बाबू इस तरह करण लाग रहे हो थम तो, जणू तमने कोई जुल्म कर दिया ब्याह करके ना। अरे कोई बालक ढंग का आ जाए ना तो हम भी इज्जत कर दे उसकी, वो हमारी इज्जत ही ना करती तो भाई के देखां उनमें। ढंग का नहीं होना, ढंग का बनाना पड़ेगा रे। किस ढाल बनाओ, तू बता दे तेरा तरीका भाई। थोड़ा शांति रखो, थोड़ा सब्र रखो, लोड लाइन पे आ जाएगी, सारे काम कर लेगी, सूट भी पहन लेगी, साड़ी पहन लेगी। लिया भाई श्याम। हाँ, ये 4 दिन में तुम सोचोगे नहीं, बेगर के कढ़ाई में तो तल दिया, किमे फायदा कोनी। हम तो को तला ना भाई किसे ने भी, ठीक सै। जिस ढाल चालो उस ढाल चालण दे स्याणी, क्यों कलेश बढ़ाओ करने? न्यू घुट रहा है मेरे कन्या। अरे कितने कोनी तेरा बुड़के भरा है? तू क्यों घुट रहा है फिर माँ? तू घुट रहा है जब वा घुट रहा है तो बिल में बड़ जाऊं। ना, लड़ फिर भी छाती चढ़ गए। फिर नू क्यों कह, नू घुट रहा, घुट रहेगी, फिर तू गुर की घालेगी तो टाल करेगी। देख ले भाई, ले। हम तो तेरी गैल सां बेटा। अब लुगाई जात हम तो तेरी गैल सां। अब मेरा गैल सो ना, हाँ। तो खाणा खाओ और मौज मारो। और औलाद पड़ जाएगी इसी। भाई को टूरेगी ना तो छोड़ूं कोनी गी। ठीक सै तो गोली मार दी। बावली बात नहीं करया करते, ठीक सै। के बेरा नादान बालक सै, इब समझदार बन गया। छोरा मखौलां में ले रहा सै, और वा बहू सै, और बहू के बहू आसा बनेगी, देख लिए। देखी मैं जाएगी। हाँ, ये देखती आऊँ सूं मैं। बाबू, तबीयत तो ठीक सै ना तेरी? हाँ, तबीयत ठीक सै, तबीयत में क्या दिक्कत है? बाबू, तू नू कर ना, दो चार दिन उरा आ जा ना। उरा आ जा? मतलब घर नै, मेरे धोरै उरा। उरे क्या करूँगा मैं? बाबू, मेरा जी ना लाग रहा। आजा फिर, जब्बे तो कहूँ। और ऊँ भी, माँ भी कोनी, तन्ने भी दिक्कत होती होगी रोटी टुक्के की। बेटा, मेरी तो दिक्कत सै, वा तो रहेगी। तू कै दिन साधेगी मेरी, बता? बाबू, क्यों ना साधूंगी? बेटी हूँ तेरी मैं, तन्ने तो जमाए पराई कर दी। बेटी तो है, पर बेटी के घर नै कै दिन रहूंगा मैं? एक दिन, दो दिन, फिर बस। ओहो बाबू, किसी सोच है थारी? आजकल बेटा बेटी में कौन फर्क करे है? पहले के जमाने में होया करते, जब बेटा नै तो निखड़ू दूध प्याया करते और बेटी नै खाटी लासी भी ना दिखाया करते। इब कोई ना मानता, बेटा बेटी नै बरोबर रखे है ना, तो बेटा बेटियां के घर भी बरोबर हो हैं। फर्क तो कोनी बेटी, पर थारा तो ज्वाइंट परिवार सै, माँ बाप सै, सासू ससुरी सारी सै, देवर भी सै, और न्यू क्या अच्छा लगेगा? बढ़िया कोन लागे न्यू। बाबू, क्यों ना अच्छा लगेगा? ठीक है, मेरा सुसरा नै भी जोड़ी हो जाएगी, बैठे बतलाए जाइयो, आ जाओ थम। ना, मैं उस गैल कोनी, वो सुमड़ा मुंह वाला, मैं कोनी बोलूं उस गैल। ठीक सै, ना बोलियो, वो तो आ जाओ, थारी बेटी धोरै तो बैठोगे 2 मिनट। हाँ, न्यू आ जाऊंगा मिलण नै, मिलण की किमे दिक्कत कोनी। मिलण की कोन बाबू, दो चार दिन रुकणा पड़ेगा, सीधी बात या है। सच्ची बताऊं, मेरा जी कोन लाग रहा बाबू। बेटी, बात यह है, मैं आऊंगा, मेरा जी लग गया, ठीक ठाक लग गया तो मैं एक आध दिन रह जाऊंगा। आ जियो। ठीक सै, तो मैं आऊंगा। और बहुत घणी याद आ रही है मन्नै थारी। ठीक है। म्हारी सुन ले किमे। एक बार बाबू का फोन आ रहा है, इनते बात कर ल्यूं, पहले थारी सुनूं। कर ले, कर ले। ना, बीच में बोलेंगे। कर ले। इसा बेरा ना के इंपॉर्टेंट काम। ना, कर ले। और बताओ बाबू, दवाई तो चाल रही है ना बराबर थारी? हाँ, दवाई दोनों टाइम लेऊँ मैं। हाँ, तो दवाई वगैरह ना सारी बैग में घाल लियो, किम्मे भी सामान ना भूलियो उरे। ठीक है, ठीक है। हाँ, ठीक सै बाबू, ध्यान रखियो, हैं? ठीक है। ठीक है, इंतजार करूंगी मैं, तावले आ जियो। तावला बिल्कुल। ठीक है। जाके लिया बाबू नै। मैं अपने बाबू ती बात करूँ थी, थारे के चिढ़ है? अरे तो एक आध बार कहा कर, आ जिए बाबू, मैं सुनने ला रहा था चार बार, आणा पड़ेगा, आ जिए, डटणा पड़ेगा, जबरदस्ती हो रहा है किसे गैल? तो बाबू नाटै था, और अपने बाप गैला तो जबरदस्ती करे सकूँ हूँ, कोई सा मैं पड़ोसी नै बुलाऊँ हूँ? किसी बात करो थम? एक तो आराम तै बोल, उड़ै थोड़ी सुनाणी है, मरते बताणी है। थमने आज तक मेरे बाबू ती फोन करके कही है कि बाबू थम घर नै एकले रहो, एक दो दिन उरे भी आ जाया करो? अरे तू पैंडा छोड़ फोन का जब तो मैं कहूँ, तेरी ये बात खत्म ना होती। ना, घर में फोन तो एक है और तो फोन ए कोनी। अरे तेरा बाबू पता एक ए सै, घर में तो कोनी। रहण दो बस। अरे न्यू बता। सबनै अपने अपने प्यारे लागे। जो मैं कहना था ना, वो बात रोले दी तने। हाँ, थारली बताओ। मेरे लिए सुन ले, सारे उड़े बैठे थे, माँ, बाबू, विक्की, न्यू बोले, "भाई, समझा ले इसने बहू ने किमे।" मुंह पै तै हटा ले हाथ ने, इतनी शर्मीली ना बने। के समझाणा है मेरे ती, न्यू बता दो थम। मैं कुछ ना समझाणा है, मैं तो न्यू ही कहूँ हूँ, एक चुन्नी धर लिया सिर पे, और तो तू मन्ने बेरा कोनी पहरे ना तन्ने आंदा। शाना, कोई मैं मिल में अर कोई फैक्ट्री में बात करो, अक जींस की गैल चुन्नी भी बनाण लाग जा। इनकी गैल ना आती चुन्नी, कित्ता ओढ़ ल्यो। या किसने कह दी? सूट सलवार की तो पड़ी है। ना फिर, मेरे तो चुन्नी समती कोनी, एडजस्ट कोनी कर पाती मैं उनके साथ। इतनी बातां ना सामने लाग रही, चुन्नी कौन समेगी? दुखी हो जाऊं मैं उनमें। एक बात बताओ, थारा पहरना ओढ़ना जरूरी है, मेरा दुखी रहना ठीक है थारे लिए? मेरे तो एक बात समझ नहीं आती, ब्याह तै पहले तो इतने लपोरे तार दिए तने कि हाँ बेबी, बाबू सोना, ये ऐसे कर दूंगी, जैसे बोलो वैसे कर दूंगी, ये हो जाएगा, एडजस्टमेंट का ही नाम तो लव मैरिज है, प्यार है, ये लव मैरिज है ना, न्यू ही बर्बाद हो है। एडजस्टमेंट का मतलब यो है कि कोई बड्डा छोटा किमे कह दे तो बस सुन ले नीची देके। सुन ले फिर। एडजस्टमेंट का मतलब यो कोनी होंदा कि अपनी मर्जी का पहरो भी ना, अपनी मर्जी का ओढ़ो भी ना, अपनी मर्जी का खाओ भी ना। सुन ली फिर। किसकी सुन ली? का था, न्यू बोले, मेरे तो उल्टी सुना दी चार बात। ना, के जवाब दे दिया इसा? फिर वो मेरे ती छोटा है, थम कह सको हो, वो कहता सुथरा लागे है के माँ बाबू कह सके हैं? ये भी सुन भी ले थोड़ी, घणी बोल ली। ये जो लव मैरिज है ना, ये इनमें बर्बाद हो, क्योंकि ब्याह तै पहले हो सिचुएशन अलग। ब्याह तै पहले एक दूसरे ने किसी से मतलब ना होता, ना घर का था, ना बाहर का था। अपना बढ़िया रुपये खर्चा है, बढ़िया घूमे है, ठीक है। लेकिन ब्याह तै बाद में क्या हुआ, दोनों पर जिम्मेवारी पड़े है, उस पर घर की और बाहर आदमी कमाने की, ठीक है। जिम्मेवारी जब पड़े है ना दोनों पे, उसने बाहर की फ्रस्ट्रेशन रहे और घरआली ने घर की हो जाए। लेकिन के हो है कि दोनों ने समझनी पड़े या चीज़, अगर घर बसाणा है तो। ठीक है। तन्ने पहले देख्या अपनी कदे लड़ाई माची ब्याह तै पहले? कदे लड़ाई कोनी माची अपनी। क्यों? आपां ने कोई मतलब ही कोनी दीन दुनिया तै, ना आपां तै कोई कहणिया था, ना कोई सुणनिया था, आपां दोनों ए थे। लेकिन ईब के है, ईब घर ने रहवां ना तो सौ एडजस्टमेंट करनी पड़ेगी, तन्ने भी और मन्ने भी। उन बातां की लड़ाई माच जाए, और वह लड़ाई फिर बर्दाश्त कोनी होंदी, इस मुकाम पर पहुंच जाए, सीधा तलाक की बात चल पड़े। तो फिर थम भी करो ना एडजस्ट। एक बात बताओ, ब्याह तै पहली घर के कामां कदे मैं हाथ नहीं लगाया करती, और उरै आए पीछे एक एक काम करण लाग रही हूँ ना, जो थारी माँ कहे वो ही काम करूँ हूँ। फिर जब थमने नू बेरा था ब्याह तै पहली कि मैं इसे लत्ते पहरूँ हूँ, तो ब्याह के बाद ये डिमांड बहुत धरी थमने, चुन्नी ले सिर पे, साड़ी पहर, सूट पहर। क्यों? मैं एडजस्ट करूँ के थमने एडजस्ट ना करना? तन्ने के एडजस्ट करा? तन्ने जो पहर दी वो पहरण लग रही है, तन्ने के एडजस्ट कर दिया? तो फिर थमने के एडजस्ट कर दिया, न्यू बता दो। मन्ने एडजस्ट नू कर दिया, मैं किम्मे कोनी कहंदा तन्ने, ठीक सै, और ना माँ बाप ने बेरा है। एक बात बताओ, सबसे बड़ा एडजस्टमेंट मैंने यो करा है, मैंने कदे अपना जूठा पानी का गिलास भी ना ठाया, और उरै आए पीछे है ना, जूठे भांडे भी धोण लाग रही हूँ सबके। वाह भाई वाह, बहुत बढ़िया, शाबाश। और कौन धोगा? बहू ए करया करेगा काम? मेरा काम तो बड़ा प्यारा लागे थमने, और मेरे लत्ते भुंडे लागे, क्यों? अरे लत्ते भुंडे कोन लागदे, लत्ते ही कोई कहे, सिर्फ एक चुन्नी की बात है, सिर पर धर ले तो किमे दिक्कत ना आवे। ना जी, मेरे पर ना धरी जाती, बस कह दी मन्ने तो। बेशक तो कोई किमे सुनाए जाओ, और लोग है ना, दो दिन बोलण के हैं, दो दिन सुन ल्यो, तीसरे दिन आप पे मुंह बंद कर लेंगे। पड़ोसी बोलेंगे, तेरा दिमाग खराब हो गया। ले ले, लोग, माँ बाप सैं भाई सब ता, लोग बाहर के। मैं कहंदा कोनी, सिर पर चढ़ण ला रही है। नु चिल्लाने की जरूरत ना है, समझे? चिल्लाने की जरूरत ना है। बेरा के है, ये लव मैरिज जो करा है ना, वो करनी तो ठीक, बाद में निभा कोनी, नुई कोनी निभा, क्योंकि समझ के राजी कोनी, सुन के राजी कोनी। तो मैं तो निभाने लाग रही हूँ, थारे जी में कोन्या कि मैं इनके में और पायां तळै आ रहा है। वाह भाई वाह। ठीक है, कहूँ हूँ। अरे तेरे कोनी पल्ले पड़े किमे भी, तेरी आदत खराब होगी, सुन के राजी कोनी किमे भी। हाँ, हाँ, इब तो थारे नू हो गया ना, अक कित्ते जाण की कोनी, तो मेरी आदत खराब ही लागेंगी। इब तो थमने सिर्फ अपने माँ बाप दिखे, मैं कोन दिखती। अरे इसी किमे बात कोनी, तू समझदी कोनी यार। रहण दो बस, आगे तो मेरे तो बोलण की जरूरत नहीं है। खा लिए भाई। बहू किन्ने गई, दिखदी कोनी। उरे भीतर ना होगी। उन्ने कह दे एक बार रोटी घाल दे मेरे। प्रिया, ए बेटा, रोटी घाल दे बेटा। माँ, रोटी तो मैं घाल दूंगी, हाँ। पर एक बात कहूंगी, बेशक तो बुरा मान जियो, मैं थारे खातर अपनी सारी आदत बदलूं और थम थोड़ी भी ना बदल सको। बाबू ने ठेठ भीतर तक आना जरूरी है, बाहर बैठक में भी रह सके है। बहू बेटी रह ले बेटी, तेरा बाप सही हो। एक तो यो बेटी बेटी कह के ना जूठा थूक ना भी लाया करो, कहना आसान हो है, बेटी की ढाल राख्या भी करो। ए, हमने के सींग मार दिया तेरा, क्यों इतनी अफरा री सै? कसर भी ना घाल। हाँ बोलो, थम बोलो, पहले थारली सुनूंगी। आए, के करां हम बेटा? ए, सारा दिन तो बाहर ही पड़्या रहूं मैं। एक आधी बार भीतर ना आ जाऊं तो इसका मतलब घरे छोड़ दूं मैं? फिर घर छोड़ दो? नहीं, अपने बाप तै इतनी बढ़िया ढाल बतलाओ तू। हैं? हाँ बाबू, हाँ बाबू, आ जाइए। और ये भुंडे लागे तन्ने? मेरे तो थम बताओ या बात, हर दूसरे दिन टोकते रहो, चुन्नी कोन लेती सिर पे, साड़ी कोन पहरती। अपने बाबू ती तो एक दिन भी ना कहो अक बाबू आंगन का भीतर आके बैठ जा तू, घर ते बाहर भी रह सके है। के बिजली पड़ गई? फिर मन्ने सिर पे चुन्नी ना ली तो के बिजली पड़ गई? इब के चुन्नी का जिक्र है, मरूंगा रैपटा, बकवास करण लाग रही। अपना बाबू तो निशा दिखा है, मर रहे बेइज्जती करण लाग रही। बेइज्जती करवावे है ये, और चुन्नी का जिक्र ना था ना, तो जिक्र बंद भी ना होया है। थम जब मेरी बात बात पर गलती काढ सको ना, तो मैं भी थारी गलती बता सकूं हूँ। हाँ भाई, मैं तो अपने घर में, खुद के घर में चोर हो गया, भीतर आने के करूँ था? मैं भी तो खुद के घर में पर्दे में रहूं, यो भी तो थारा ही कहना है, यो मेरा घर कोनी। क्यों? बेटा, उनकी थारे मन में आओ करो भाई। और तू रोटी खुद घाल दिया कर, जरूरी कोनी वा घाल ल्याओगी। देख लिया, चील की ढाल तो चालै सै। ठीक सै बेटा, मैं तो बाहर ही पड़ा रहा रहूंगा, भीतर बड़ूं ही कोनी पाछे। प्रिया। राम राम जी। राम राम जी, राम राम। और जी, ठीक ठाक सब घर में? हाँ, सब ठीक ठाक है जी। पापा। आ गई बेटी। ठीक हो? हाँ, ठीक सै बेटी, बहुत बढ़िया। देख लो पापा, दो तीन दिन बाद ही आए। अब मैंने नू कही थी फोन पर जल्दी आ जियो, पर आज तक थमने मेरी कोई बात ना मानी। अरे तो घर में भी कदा काम देखना पड़े हमने। हाँ, हाँ, सारे काम थमने ही है, देश ए थम चला रहे हो। भेष तो चालै ही सै म्हारे, सारे बूढ़े हैं, सारे चालै हैं। न्यू बताओ, मेरे खातर खाण नै के ल्याए? इसमें सारा सौदा है खाण नै, एक आधी ड्रेस सै मेरी। ये तो पापा नै चाह पाणी की बूझ बेटी। हाँ, आ जाओ पापा। हाँ। जा, ले जा भीतर। चाह तो रहण दूं पापा, बेटाइम की थारै दिक्कत कर जागी। रोटी खा लियो, रोटियां का टाइम हो रहा है। चाय पी लें थोड़ी सी पहले तो, चाय बना दी। ठीक सै पापा। हाँ। वाए बात घूम फिर के, मेरी बात तो माननी ए कोनी। चाय तो पीऊंगा थोड़ी सी, मेरा हल्का हल्का दर्द है सिर में। बाबू, ज्यादा दिक्कत हो रही है तो टेबलेट दे दूं? ना, इतनी कोई दिक्कत कोनी खास। तो छोड़, तू अपने सासरे की बता, उरे की के ढंग सै? बाबू, के ढंग है, जमा जलील गंवार है, बूझो ना बस। कित फोन मिलाऊं माँ? तेरा सुसरा आ रहा था भाई, मिल ले। कद आ गया? कई देर होगी। साड़ी लपेट ले, सूट पहर ले, सिर पर चुन्नी ओढ़। मैं न्यू कहूँ, किसे चीज का तो ज्ञान कोनी, अनपढ़ किते के। बेरा ना कित फंस गई मैं भी। बेटी, मैं तो तन्नै शुरू तै ही कहूँ था, मन्नै कुलदीप तो लागै ठीक, बाकी मन्नै सारे नालायक लागै हैं। बाबू, मन्नै इस्से के पीछे ब्याह करया है, और के मन्नै कदे इनका घर देख्या था? यो तो एजुकेटेड है ही। और फिर यो तो थोड़ी बहुत बात भी मानै है। मैं जिद कर ल्यूँ, थमनै बेरा है, जिद्दी तो हूँ ए। फिर यो इतना किमे ना कहता, पर इसके माँ बाबू और एक इसका वो भाई नालायक, बूझो ना बस, बात बात पे रोक टोक, रोक टोक। सच बताऊं बाबू, बहुत दुखी हो रही हूँ। जिद्दे तो मैं कहूँ था, कोई ढंग तै रिश्ता कराएं बढ़िया, तू इस गामड़ू के चक्कर में पड़गी, माननी तो कोनी किसी की तूने बात। बाबू, कुलदीप नै तो मैं भी घणा ही चाहूँ हूँ, पर काल नै जब म्हारा तलाक भी होगा ना, तो सिर्फ इसके परिवार की वजह तै, क्योंकि इसके लिए पहला इसका परिवार है, मैं बाद में। और वो तो बाबू पहली बार आए हो थम, बैठ के देखियो इनका धोरै, 2 मिनट में बेरा पड़ जाएगा किस ढाल के आदमी है। अपना बाबू तो इतना प्यारा, मेरे माँ बाप की बेइज्जती करे, या मेरे साथ के लायक कोनी।